स्टूडियो। बोला बोला काली माई की कहले रहली अंगना आइबू मैया मोर दुलरी सफ पके अंगना खोजे गईनी भैनी परेशान बड़ी। हाँ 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 कहले रहली अंगना आइबू मैया मोर दुलरी सफ पके अंगना खोजे गईनी भैनी परेशान बड़ी। पूछल हमाया बाकी भैरो भैया से। अरे अरे सुना नंबर ले लिया भैरो जी से देवी मैया के। अच्छा माई के फोन में पर बोलई अंगनैया में इहो होला हो। बोला बोला भगवती मैया की अहे का मैया रानी कुछ कैलू ना बंधु बस भोगावाला गईबू का पड़ी झुलुहा के जरूरत। खीरिया बनावे खातिर यार बच्चा उड़न लयनी अहिरा से गाय के दूधवा देवरा से महंगाईनी झाड़ू से बहरनी नीम पतैया के। नंबर ले लिया भैरो जी से देवी मैया के। माई के फोन में पर बोलई अंगनैया में बोला बोला काली माई की আহিल सुबोध अमिताभ फकीर करी है जरूर हो भगतन के रक्षा करे में होई है मगरूर हो। मैया के सेवा करे के मिलल बढ़िया मौका लागल बाटे मन में ललसा दे दी है का धोखा। गंगा जल से धो दिहनी मड़ैया के। ठीक बा नंबर ले लिया भैरो जी से देवी मैया के। अच्छा माई के फोन में पर बोलई अंगनैया में कहले रहली अंगना आइबू मैया मोर दुलरी सफ पके अंगना खोजे गईनी भैनी परेशान बड़ी। हाँ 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 कहले रहली अंगना आइबू मैया मोर दुलरी सफ पके अंगना खोजे गईनी भैनी परेशान बड़ी। पूछल हमाया बाकी भैरो भैया से। अरे अरे सुना नंबर ले लिया भैरो जी से देवी